Very nicely. Please guys subscribe his channel and please I am a guitarist and I do play it. Yeah. Oh, yeah. Yeah. Kokrjhar टाउनावहाय सोर असाइब हासुरखो एथ'ब्राबनो हासुदैयानो गासिबो नै बुंलाजोब्बाय जेरैथिंबो सोर हासुदों सोर मादों एहे जारा फाग्लि हासुदों ना जारा फाग्ला हासुदों बुंनो हाला लोमजोब्बाय पुलिस पइन्टआवहाय गारियानो दोननांबाय बैहाय थाव डिपुआवहाय लागावलांबाय बालाबगासे द' दैया बा लोगोफोर नै नाय खरफा गारि दुसिखा जोङो गासिबो जिफोर जोब्बाय नाय गासिबो दैजोब खना खनला एलु एला गासिबो दैजोब थारमाने बे गारिखौ फैना लाबोदोंमोन ओमफ्राय बे गारिया दा बियो स्टार्ट जायामोन हाईवे আপনি কোন পরে আসলে আগত আরে কাছটা এইটুকু গেছো পড়তে গেছো তাতে আমার একটা মামা আছে তো মাকে কইছে যে মানে ইয়া থাকবা নাকি বাবা যে যাব না কি মা বরখন দিয়ে আছে না মই যাম কোথায় ছিলে এই যে বাগান মাগুরমারি বাগান চা বাগান আচ্ছা আমি ইউটিউবার হয় নাকি হয় ও হো মানে গিটারিস্ট আর কি ফুকন বড় আলিশা বড় লগে প্রোগ্রাম করে মই তো গিটারিস্ট হয় নাকি আমারে ওয়াও মোর নাম তো জেমস কুজুর কাশকোটার হয় চিরাঙর আচ্ছা আর মোর বন্ধু তো আছে এই কিবা তিনালিত আছে মোর যে ফুলুং মুসাহারি বুলি কয় ই আছে মোর বন্ধু তো ফুলুং মুসাহারি আর এলা আপনি কোন পরাত ঠেলে আনিছে গাড়িটো আরে বাবা এই অপমান এই কিনে রে মোৰ ভয় লাগিছে এনেকা নহয় গাড়ীটো না মোৰ তো গাড়ী নহয় মোৰ তো এনেকা কিবা আৰু ইমান দুধ বা খাস পত্রা খেলা হৈছে না ঠিক আছে আৰু বহুত ভাল বাবা বাট दोस्तों he is my friend but Kujo from Sirang का नाम क्या था जेम्स कुजो इसको मैं रास्ता में मिला इसका बाइक जो स्टार्ट नहीं हो रहा था अभी रास्ता में हम मिला इसको सर्टिफिकेट में दिया क्योंकि बाद में इसके बाद रास्ता में क्या होगा क्या नहीं होगा मेरे को नहीं पता अभी तो बहुत बारिश हो रहा है हमारे कोकरझार डिस्ट्रिक्ट में इतना टाउन में इतना बारिश हो रहा है ना ठीक है नहीं ब्रो but thank you bro yeah this is very heavy rainfall due to some unconditional my bike it happened so one of the friend he has helped me please I just got help from him and then I'll be reaching to home safely and very nicely please guys subscribe his channel and please I am a guitarist and I do program from the under Fukan Boro and Elisha Boro okay no doubt and then Big Rai and all okay thank you take care everyone yeah good night good night bye bye yeah. thank you bro thank you you will come this yeah thank you